चाहे कि गुरुदेव महाराज के जौन भी पुस्तक के लोकार्पण बा 30 जून के सब भोजपुरिया समाज से आग्रह करे, प्रार्थना करे कि वो सब आवे के बा, सहयोग देवे के बा, और सबके भी चैनल के माध्यम से आके सहयोग देवे के बा। अब रह गए कि निर्गुण पूर्वी हमरा से सुने कौन वैसा हमनी के गाना पारंपरिक सुना दी जो लोग भुला ही जाता, हमने तो सुनने के नहीं मिल, खाली लालना पियवा लहंगा ये सब मैंने अनर्गल शब्द के यूज होता। श्रोता जे बाटे से बहुत सुनने के चाहता पुराना गीत। चलिए हमें एगो निर्गुण सुनाए तनी, जो निर्गुण खाटी छपरहिया गुंजन म्यूजिक चल रहा बा। हो आर साझही के भोजन बनवानी, जेहू पिया घरवा नैले राम। कौन भइल हमारा से चूक सैया मोर सपनावा भइले राम। कौन भइल हमारा से चूक सैया मोर सपनावा भइले राम। आर भोजन बनवनी राम, भोजन बारह बिजनवा सेहू बसियाई गईले राम। कौन भइल हमारा में दोष, कौन भइल हमारा में दोष तपिया मोर सपनावा भइले राम। कौन भइल हमारा में चूक तपिया मोर सपनावा भइले राम। अच्छा।